नदी के किनारे मकान ना चाहिए या सेजिया पर सैया नादान ना चाहिए आ गांव में चुगुला प्रधान ना चाहिए। वाह। देश बिगड़ल नेता ले या बापे बिगड़ल बेटा ले या कलम बिगड़ गई लाला ले। वाह। हम महफिल बिगड़ी हाला ले या जान जाता गोली भाला ले। आज का समाज बिगड़ गई विंध्याचल के कंठी माला ले। ऊपर ले गिरी बम त नीचे भाला का करी या मोय गांव चोर त 4 गो हाला का करी। वाह। नहर में जब पानी न रही त नाला का करी। पंडित हो जी छिनार त कंठी माला माला का करी। अठजा कठजा बात ना बुझे। अठजा कठजा बात ना बुझे। सगरा मंगरा नहर पर जूझे। सौरी पलियां घर चौतलियां खाए के दाल भात बोलेला खलियां। कीर में गोसाई का जबरा में ओरा अब बभनी भरा खरा ह मुहजोरा निकरी से रामपुर खरपूरा। तीनों गांव हमन के पूरा वजह से गनी पजरा बढ़ा जतपूरा। वाह। मिलल सरा का चूरा गनी अखनी कूरा मारा 2-4 जना के 2-4 हुरा देवल लहना गांव बरेजी। तीनों गांव मरेजी अधिका बोलबा कहली हंस करेजी। वाह। सेवराई चितर का डेरा खनी 2 गो पाकल केरा। तब गनी भदौरा मनिया ल 2-4 बड़ा धनिया। नवली नवे न गहमर टरे बीच कर हिया धरहर करे। गहमर बारे कुदा के लगनी मारे। वाह। आ गनी चौसा कहत न सपा लगिए हमार मौसा। तब गनी बक्सर किला कटलस बनवा पीला। जब न जाई भोजपुर जिला हमार घर बा कैमूर जिला। ऐनी सरेंजा बढ़ल करेजा राजपुर हेठुआ। अखनी चीनी के ठेकुआ मोरथ महिला बेचल रहिला। बहुरा पड़ियारी करेला बड़ियारी। वाह। गैधरा कजरिया माला नजरिया ईटा हाकाड़पुर खूंखार अधिका बोलबा देही मार। नागपुर सगरा करेला झगड़ा। नहरी पे आके फोरेला गगरा। आ मुखराम खीरी खाए के भल फिरी गनी चतारा बन गल जतारा जी परला फतारा। वाह। अब गनी गारा गरगराला कुछिला पराला। मोहनपुर धराला जाके बसही माराला। एकौनी के कावे सेलास गोहरावे कोटा सोटा लेके धावे। मोहनपुर दरही ओजा लगनी बसही रखला से 4 दिन सही कहनी के चल कुसही खाए के मिल गल छूछ छुछाही। भगतगंज भगीरथा नरवर भेटाइल 3 किलो परवर। सारो सेर कोरगावा नौवा मय गहूँ बौरे टोटल भकाउआ सखुआना तियारा कटलस बाड़ा सियारा। चल गनी लाला चक हरपुरी टाढ़ी। अलेहनी 2-4 गाड़ी पे टाढ़ी कहनी कि आवा नटवार विक्रम दिनारा। कहला से भैया जो जल्दी दक्षिण किनारा। और कुण गोपालपुर से मरा नोखा खनी दाब के लिट्टी चोखा सासाराम कर हगर रुपैठा ल 2-4 गो पैसा आ गई खैरा कॉलेज। वाह। तनकिया सा बढ़ल नॉलेज कहनी छोड़ा संकुल कॉलेज बीए के ढेर जना बकरी चरावता न गनी कुदरा करनी 20 रुपया खुदरा आ गनी सकरी। अलेहनी 6 किलो ककरी कहनी के चल भिटी आ खाए के मिल गल सुखले लिट्टी। धैनी जीटी रोडनी पुरानी छतनी लहनी 1-2 गो मंठा महे के मथनी बस पूरा भोखरी लागल प्राइवेट नौकरी। एकरा निक बाकी राख न गो छोकरी ऑर्केस्ट्रे चलाव। वाह। सिसावार छतावना सुते के मिलल बड़ा सुघर बिछौना। ससना पचारा दे भैया अपने में कहना